तो बड़का खबर आथे, बता दिन उदयपुर ले, उदयपुर वन परिक्षेत्र म आठ हाथी के दल मन कुचल के तीन लोगन के जान ले लिए हे। उन क्षेत्र के मामला, जिहां हाथी दल मन उत्पात मचात हुए तीन लोगन के जान ले लिए हे, कुचल के जान ले लिए हे। बता दिन कि जलगी के केदवा मार्ग मोहनपुर चौक के घटना, जिहां आठ हाथी के दल ह तीन लोगन के कुचल के जान ले लिए हे। पति पत्नी अउ मासूम के कुचल के जान ले लिए हे। बता दिन मोपेड म जावत रहिस हे पति गौतम दास, रीना दास, ओकर जो मासूम युवराज के हाथी दल ह कुचल के ले लिए हे। जलगी से केदवा मदनपुर चौक कना के हादसा। तो उदयपुर वन परिक्षेत्र ले दुखद खबर आथे। बता दिन कि हाथी दल ह तीन लोगन के जान ले लिए हे, कुचल के जान ले लिए हे। पति पत्नी अउ मासूम कुचल के जान ले लिए हे। गौतम दास पति अउ ओकर पत्नी रीना दास अउ मासूम मोपेड म जात रहिस हे, तो हाथी दल, आठ हाथी दल हे, जिन मन कुचल के जान ले लिस।